जय गरगवार भाईन से राम राम भिया, जय सेवालाल। से तो वारो छो काई, बस मार तो या लायक छे। आज भळन बंचा जो बळदेरी बंडी न घरेरी हांडी, तमेन तो मालम छे काई, घरेरी हांडी एक जाग न रतो संसार गड़बड़े जाछे। बळदेर ग्यारा न समोर चाले गेल तो कुणसी गड्डाई चढ़े नी कत्ता हो जाता। तो आज हमार टांडे मा पिये पाये राज्य एक छारी पाळ मेळो कन कोतो काई बात मेने। जो कोण आज पापी हेड़ा पियेर काकड़तिया जातानी आज छारी ने इच्छा कन को दाड़ी मार मारन छारी पुट सारी सुजरस कसे काई काई छको उंदर वाते तमेन पूछाऊं छु। राम राम बापू। राम राम बापू, राम राम। मुंडे मा जीभ गुड़ा फर्री कोनी, अतरा न पियस तो काई दर पापी। तार बेटी बेटा छेनी, कोई छेनी कन छारीन तू पाळला मेलो, पाळरो, नानकी रे नाती मोट कररो। ओ छारीन कच काल कति को एचाव कन ओत कति को लेगो कच काय रे मनु सांकरियार छारा कोतो। हाँ, ओ कति को शतक कुपा पड़ी जना म पाळन, उन मोट करन पोसन, आज मोट पैदा म कीदो। आज मन दारू पिसा गया तो दारू पिसा। ए, बंद कर। जरा नेच ना करो मैं, जरा नेच ना करो तुम। पापी तोन आंगेर जरा बाटी कुमळ रे, जनता छारीन, नानकी रे नाती पाळ तोन कदे, वो कामेरच करे, तू पाळ रे कोण एचे आने? पापी। काई दे बेटा, काई करो ई तोने? काई करू दादा, कुणसी रान मन रोडे पर जणन बगा गे को। रोडे पर ते पाळा ताणे मोट करन वेसना कु कन केरो, मार कर्मा अनु कसन जम काई तप्पु कीदी कन मन वेस देरो। हाँ, तोने नानकी रे नाती सवार तू कई मर जायस तो तोन लातानी पाळे वाळ ऊज का रे बेटी बेटा तार ढे बेटी तू सवार मर जायस तो उ बेटी ढावलो पाड़न रोई कल तो मुए भाटार आंखियान हांसू आणो 10 मरक्या तोन देख के छारीन जनता छारीन एचना कस करा पापी। मार बाकी सवे को बाकी से गुल फेड़ा। तू काई तार हाथ टूट गए का? तोन काई दो? तू काई नानका सा छारा छी का? हनु कोनी दादा, म काय केरो छो ना, म इदे सादा कूली करा दाड़ी पिसा सको, मन सका तो म पिसा देरी। चार तरी हाँ मने इज्जत काढरी, काढरी मने, मने बोली एक एक बोली भाड़ तो म इदे, ये मार नाकू मैं। ए, चल बंद कर। सिग्गु छगरा तोन जरा काणी। उ छारी आवड़ी छारी आता होता जाता ने एरो ठाम घसन पत्ती मत्ती काढन बापड़ी छे का सो दिसे ला जगण जनार जनार रोडे परती कोसरन आवड़ा काम करस का बेटा, ई काई कतो काजी काई करोज बेटा ई? काई करू दादा, एर घर ओर घर कूली करताणी लाव जगण पिसा रोडे रोडे पर मांगने दारू पीने लागो। घरे मा देखो तो काई न काई छेनी। देखो तो अनु पीले नानु गोसा घालरो दादा मार्या। तोन आंगेर जरा बाटी कुमळ रे तोन जरा काणी, छारीन काई को नाने ती मोटो कीदो हतो सही छे, पण छारीन तू दाड़ी छारास घाल रे कोन तोन बाटी, वो छारीन काई को आतो तो काई को लान घाल री एरोर घर ठाम घसेन को, आता कूली नाली करताणी पिसा लान घाल री तो बेटा तू नल्डी लव पीलेन, वो छारीन मार रो तू। ए दादा, आज, म दादा कन भणाय कुण तू, तू आज घरे राहतो तू। आज दल्या खातो दल्या इंड्रेन घाला न मारू तो। मार बाप रे बेटा कोनी। बाप मस्त ताती नाक मर जाऊं कन गीती, परंतु तू याना दर्शनो, मैं याना दासेर घरन दार मुंडे सामने कोण देखे कर। होटो भरन आई जना मारे अतरा गोसा घाल रो छी, तो उदाड़ मरगी होता याचो है तो काई को ई कर्मा मारा देखे रो रेतो कोनी। देख रे पापी, तू छारी तोन नानकमन रती पाळ मेली जगण वो विश्वास ती तोन पाळ री तो कूली नाली करन तोन पेटेन धान घालन पाळ री तो बेटा, तू काई को छारीन वेचना कन जान, अन असी हाळ करस क तू पाळ री जे छारीन मन कूली करन घाल री कोनी, पिसा देरी कोनी कन केरोज गे। मारना कन बगाना की बेटा असी काम किदो गलतो टांड्या। ए, आज मन शेर मुणा भंडाईच काय तो। पाव दारू पिले तारे, तार काम कर, घर चालतो, घर चालतो। इट्टी। काई करू दादा, उनाड़ पाणी पड़ो छे ना, तम झुपड़ी दीटे काई। वो झुपड़ी पूरा खुलन ये की सारी रात ढूंढ ढूंढन वो झुपड़ी मा मस होगी तो। वो पीले ताणी वो मोरी मा जान पड़ो एरो दादा। ए बेटा, तोन केरो छु टांडे पेदा मनसी वेताणे केरो छु, तू असी पिये मेरी काम, सोयन घर छेनी तोन बेटा, घरे पाछ छजगण मार वासा ले जाताणी वो चार झुंपड़ी बांधे न, ओई झुंपड़ी काळ इजड़ी पड़े कुली कन, छारी आवड़ी की ती आवड़ी की ती आवड़ी मोटे की तो, ओन आवड़ा रांदा रुंदी कररो छी, ओन घरे मा बेटा तू, तोन दाड़ी लान ये छा, येन काई मत घाल बेटा, येन धान हानू पी लेवे जन कतवत जान सोचतो छारी अवड़ी उमरे मा तार सेवा करे का वोरू दे करे। ए, सोईन जाय सुरू करना की। सदर झुंपड़े गोड़ा म कतरू ना, कतरू। तोन काय दो, तार टांगे हात टूट गे के? बार जातानी कूली नाली करन वावड़ी छारी पार्टी तोन जरा गाड़ी घरे बेसन खायन सिग्गु छेनी करे तोन। पाळो रे, म पाळो मोट कीदो। जना काय तो पाळो कन केतानी काय घाला मोट करना गो तू? नानेती मोट करतानी तोन आबो पाड़री छारी तो, वो छारीन ले जान ये चाऊ, मारे भांडेरो काय कामेन कररो छ रे तू असी टांडे पेड़े मा, केरी इज्जत कड़ा इस टांडे मा? अटकले ती पंचकन अतराबता केरो तो आदमी कोनी तू? काय करू दादा, येर घर, ओर घर मांगन खाऊं तो तू केन हुई छे, केर पैदा सीकन घरे मुणांग आय देरे कोनी दादा। घरे मुणांग दपट देरे, येन देखो तो आनु पिलेन गोसा कररो, आनु मन गोसा घालरो, उंदाड़ मरगी हूँ तो आचो रेतो। कोनी बेटा, तम काय करो मतो, म केरो छु, अरे बेटा, तोन म केरो छु राजा, तोन अबेती कनाई वो छारी मारी मार तो काय छेनी बेटा, तोन म लकणी लकाऊं छु, आपण घर डिगरिया, आतानी तू खाणो खाले बेटा, अटकले ती घरे छजो को नानो को मोटो को काम करले, जातानी तार काम तू को, लकणी लक बेटा, तू आज लकणी लकेरी अवड़ी की उमरे मा, तू आज कतो जतो भाटा गोटा पत्ती इणे न एर ओर घर ठाम कसेन कसेन जाच बेटा, मार घर आजो, अरे बेटा, मार छजगणो चार भैंसी आतानी चराले, दाड़ी अटकले ती एकाद पाव कनाई पिए जगणो मालम छ दारू पड़े, उमरी जरा आवड़ा भलो छीसु छारी तारावड़ी एगी सार पर घर जायवा, वो छारीने अबेती मारस तो तू काई रे तू? असो काम कनाई कीदो कल तो मार नाकन बगाना क्यों बेटा? सवार मार घर डिगरिया बेटा, वो छजगणो वो ताताणीन, वो छारीने फूलिया घालन पाळ बेटा, सवार वो छारी तू समान मर जाइस तो, वो छारी रोए तो मुए भाटान भी आंख्या आंसू आवणो, वो छारी ढावल पाड़ी कल तो सवार 10 मनक्या तार कन आए, वो आवड़ी उमरे मा वो छारी हान रोवाड़स बेटा तू। हड़का टोणा कन बगाना के सवार आतानी मार घरे रो चार भैंसी चरान, आटे हेड मुंडी घालन काम करव तो घरे कनान। तू आजो बेटा, तू काई करे छको मजार रजत राजा उमरी जलम तार वाया नातरा करे वाला म छु। मार घर आतानी, खाणो खा लेतानी, तू काई लेके छको लग बेटान। मजार अटकले ती बच आज जगह तो छारीन काई केन गोगल तो मारना के बेटा, टांगे हात टोणा काई केरो छको। देखो बा, मार भाई बहन सेगासण गणगोतेने तमेन केज रो छु, कत देखा जाता है। आज नानकी को मोटको बेटी, आज बेटी बेटा, तमेन तो क्यों नवाजना केवज करुच बेटा, आज 9 महीना पेटे मा पाड़न जलम दिने तो एक एक बेटी बेटा, आज एक बेटा लाख रुपया नौकरी रिये तो आज जाग जमी गावड़ी गोदा को हंसा पाड़े जो हंसा पाड़न, याड़ी बापे नाली खोरा रे सो पापी है छे ये समाज मा। पछा हानु कतो जत ये आयर सरी गानाड़ी ये राजा सरी पीलेन कतो जत निशान छारणी ऐस नागरे। सारे बेटान पाड़े जान छुचार तो तम देख रहे छो बा, मर जाए तो कति रिये तो परती परज कसे चिकन पूछे वाला छ। अपनी बेटी एक ढावलो पाड़न रोई तो 10 मनक्या तमार कन ब्यासी जरा कुणी रहतो। गोरमाटी रे जरा मानो पानो मोटो से काई रिये तो भळन बंचेरो कोशिश करो बा। गोरमाटी मा कतो जत भळन रेरो छ, आपण भेळारो छ जर घाली। मार भाई बहन सेगासण गणगोतेना घीन घोळो खेटो बा, आंगेर जलम कुण डिटो कन एक आपणे प्याना काशी कावड़ के जकोण वात छई, आंगेर जलम कोईज कोन डिटे। याड़ी बापेन हन नरवाड़ जु घरे छ जकोण कोरो काचो खालेन बंच जतरा दाड़ उमरी जलम के नी काई न करजु जरा तमार साथी ते तम बंचो तो आज जतरा आचो कन केतो। अभी तो मत बेटा पाप लागे भगवान कत्ती छेनी तो पीर दो को काई को तार बेटा वो बेटा ती ज्यादा छे बेटा तू। मार घरे मा आताणी दोई काम कर लेताणी मजार तू लकड़ी डगर जो तू अच्छा जगण चार भैंसी भैंसिन ओ छारीन जरा अभी तो अटकले ती मजार देख पाप लागिये बेटा तोन हानु काई किरिस तो सार काई रिये तो छारी उमरी जलम तार साथ रिये। बाप कन केताणी उदा मरेन जाऊं कन की जगण छारी तार करता हाटो डिगरी आई कन केरी। कतरा गा छारी मळक रे तोन पेटाय जलमेल जगण तोन छोड़ा कन से कतो जते रोड पर फेंक तो छारीन तोर किस्मतेन लाभी तोन आताणी अवतरा मजा पाड़री तो छारीन वेची आऊं कन केरोज पापी। कीड़ा पड़ी आसी काई मत कर, आंगेर पीढ़ी काई शिकवाड़ी देवाळा छारा असो काम करन। सेने टोरी गोर बंजारा प्रेक्षक घड़ेना ने धरती आड़ी पुटे पर सण मार भाई बहन सेगासण गणगोतेने तमेन सेने एक वात केरोज बा। कुणी भी ये तो आज बेटी 9 महीना पेटेन पाटो भांताणी आज परघर पीढ़ी बढ़ायन जारी छ तो नानकी वात कोनी बा। आज बेटी बेटा तो आपणे ने कसे चिकन छेटी ती पूछे आज पण ढया तो आयवाळ कोनी आपणे मालम। आज बेटी कती रिये तो पण याड़ी बापेन कसे छो काई कोकन आज आंखियां घालन पाड़ले जतरा ई छ बा जेर घाली कती रिये तो आपण एक वाली एक बोली वाला छा से भळन बंचो कन मा केतो यो पछ मार तो पछ या लायक छ, खांसी मासी आरी छ, गोळी गले या लायक छ, जाना हो छ पछ से तो देखुस करो टोरी गोर बंजारा। राम राम, जय सेवा।